अरे ये मुस्कान पढ़े ना जाइबू का हो? अरे 9 बज गई, चलो जल्दी लेट होता। अरे का बताइए सखी, हमर पापा इतना खिसियाई बा घर में से निकले नहीं खोन दे के तेरे जाए। अरे काहे हो? लो सुनो, निकला गोतना सखी हमर खाइल, बड़े पापा हमर बड़ी खिसियाइल। अरे काहे हो? कौन खेला पहले बाड़ू? निकला गोतना सखी हमर खाइल, बड़े पापा हमर बड़ी खिसियाइल। पूछो तरे माई से कौन दुआर कोड़ले बा, पूछो तरे माई से कौन दुआर कोड़ले बा। दुआर कोड़ले बा? अरे तू काल्हे कहत रहलू कि भुटेलिया आए वाला बा मिले, उहे कुछ ऊंच नीच क देले बा का हो? अरे लो ना है सुनो काका को के गोइल बा। कल रोतिया में मिले खातिर ऑल बेस्टर फुरले बा। कल रोतिया में मिले खातिर ऑल बेस्टर फुरले बा। रे साला वाला बेस्टर फोड़ देले बा, बामर के लइका का रे। कैसे मिले जैती सखी भैयो रहले जागल हो, चाचा लेके लाठी निकलले तबे यारबा भागल हो। रे तो बड़ा ढीठ बारे। कैसे जैती मिले सखी भैयो रहले जागल हो, चाचा लेके लाठी निकलले तबे भुटेलिया भागल हो। रात से ओकरे हो खोता चर्चा चप्पल छोड़ले बा। रात से ओकरे हो खोता चर्चा चप्पल छोड़ले बा। अरे तो बड़ी गड़बड़ हो गई हो, सारा लोग भी अब जान जाई 10 नंबर चप्पल भुटेलिए पहनेला। अरे सखी सही कहलू, वही के तो डर बाकी पढ़ाई न छू। कल रोतिया में मिले खातिर ऑल बेस्टर फुरले बा। कल रोतिया में मिले खातिर ऑल बेस्टर फुरले बा। ऑल बेस्टर फुरले बा। रहे सब कोई टीवी देखत तले चलौए पथल हो, जानी जे जैते हैं मुकेश भैया हुई फिरोज के कतल हो। हाँ तो बड़ी संजोगे से बाचल बाड़े। रहे सब कोई टीवी देखत तले चलौए पथल हो, जानी जे जैते हैं दिनेश भैया हुई फिरोज के कतल हो। बाट सब कोई टेंशन में उ जहर घोरले बा। बाट सब कोई टेंशन में उ जहर घोरले बा। अरे तो टेंशन का ले ले बड़ी, केहू पूछी तो कह दिए मौसी के बेटा रलो। कल रोतिया में मिले खातिर ऑल बेस्टर फुरले बा। कल रोतिया में मिले खातिर ऑल बेस्टर फुरले बा। हाँ तो ठीक है बा, बोलावत रह फोरवावत रह।